एगो कविता जौन हमार आज के राजनीति पर बा। कवि के एगो भाव होला जो देखेला तौने और में हम व्यंग के कवि हैं तो यथार्थ लिखी ले उमें कल्पना नहीं खे। ऐसे रघुआ लोग ध्यान से सुने जौन यथार्थ बा तौने है कविता के विषय बा। तो कविता के विषय बा कि ई नेता लोग जो बा कब केने हो जाई, केहू होने रही केहू हेने रही आ जे होने रही से हेने रही। कविता सुनल जाओ कि राजनीति में के बा दुश्मन के बा के कर यार पता केहू का नहीं खे। राजनीति में के बा दुश्मन के बा के कर यार पता केहू का नहीं खे। और नेता के हो जीत हमेशा जनता जाले हार पता केहू का नहीं खे। नेता के हो जीत हमेशा जनता जाले हार पता केहू का नहीं खे। लोकतंत्र के लहर शहर से गांव गांव ले नारा, लोकतंत्र के लहर शहर से गांव गांव ले नारा। आजादी से आज तलक ले एकर भरल पिटारा। रोज घोषणा नया नया सब रोजे नया सगुफा। छोड़ रहल हर दलहर नेता आजा नाती फूफा। लोग यहाँ के तहबा दरबा, लोग यहाँ के तहबा दरबा। ई ना अब की ऊ है आ ऊ होखे बा होखे कोनो दूनो हिक भर दू है। त आज तलक त इहे मिलल बा भइल कौन उपकार पता के हु का नहीं खे। आ नेता के हो जीत हमेशा जनता जाले हार पता के हु का नहीं खे। नैतिकता सिद्धांत सेवा, नैतिकता सिद्धांत सेवा शब्दकोश के थाती। कौन जरूरत राजनीति में कैसन दिया बाती। जौना कलबल छल से मिलो सत्ता वाला आसन। राजनीति के इहे तकाजा ओइसन होला भाषण। भाषण में नीति के जितना देहल जाए दोहाई। आ कुर्सी खातिर कसम बोल के उहे फिर दोहराई। सीधबकबा जनता यहाँ के नेता सब होशियार पता केहू का नहीं खे। नेता के हो जीत हमेशा जनता जाले हार पता केहू का नहीं खे। लोकतंत्रता शब्द व्यर्थ बा, लोकतंत्रता शब्द व्यर्थ बा। अर्थतंत्र बा ऊंचा, जनतंत्र जा चूल्हा भार में समझे लोग समूचा। प्रजातंत्र के पर्चा पर्चा बांट बांट लोग काटे। प्रजातंत्र के पर्चा पर्चा बांट बांट लोग काटे। आपस में मिलिए जुल हर नेता बांटे। जनता के सोझा हर रोटी अलगे अलग से काता। जनता के सोझा हर रोटी अलगे अलग से काता। कांच कूच आ ततवल रोटी लोगवा लगे फेंकाता। आ तरतर चूहे घी चपाती ऊ ओकर आहार पता के हु का नहीं खे। और नेता के हो जीत हमेशा जनता जाले हार पता के हु का नहीं खे। जब जे चाही देश में अपना पार्टी नया बना ली, जब जे चाही देश में अपना पार्टी नया बना ली। रोक टोक ना बाटे कौनो लेबुल नया लगा ली। जात धर्म के नाव जुटा के दमखम से तैयार। अब मिल गई है कुछ अमला फैला हर दल के बरियार। धरना या प्रदर्शन चालू, धरना या प्रदर्शन चालू। आ रोड जाम हथकंडा, धरना या प्रदर्शन चालू। रोड जाम हथकंडा। अपना दल अपना पार्टी के अलग अलग सब झंडा। आ हर समाज के छांटल एमे कोई है पहरेदार पता के हु का नहीं खे। नेता के हो जीत हमेशा जनता जाले हार पता के हु का नहीं खे। गांधी नेहरू इंदिरा जी के कदम कदम पर साखी। गांधी नेहरू इंदिरा जी के कदम कदम पर साखी। क्रिया कसम रसम सब पूरा कुछ रही न बाकी। जयप्रकाश लोहिया के सपना अब ना रही अधूरा। जयप्रकाश लोहिया के सपना अब ना रही अधूरा। ई दल वो दल दोनों दल मिलकर ही का दो पूरा। संविधान के शपथ संगे ईश्वर के शपथ लियाई। आ सारा धंधा कुर्सी खातिर एकरे रही दुहाई। झगड़ा रगड़ा झूठ जमेला सब ऊपरा व्यवहार पता के हु का नहीं खे। आ नेता के हो जीत हमेशा जनता जाले हार पता के हु का नहीं खे। हमरा जनता का जाने रघुआ लोग इनका का बुझाला बाकी हमरा बुझाला कि नेता जात अलग जनता से। हमरा यह बुझाला कि नेता जात अलग जनता से आ हर दल एक जाति। नेता जात अलग जनता से हर दल एक जाति। बांट चोट आपस में खा ले ई जनता के थाती। दिन में बोली अलग अलग आ रात में सब बट रही हैं। एगो थारी बीच धराई बांट बांट के खई। एगो थारी बीच धराई बांट बांट के खई है। सत्ता पक्ष विपक्ष उहाना सब बा भाई भाई।
सत्ता पक्ष विपक्ष उहाना सब्बा भाई भाई आ दोनों पक्ष लड़ेला खाली जनता संगे लड़ाई। हर हथकंडा तिकरमबाजी के ई सूत्रधार पता केहू का नहीं के आ नेता के हो जीत हमेशा जनता जाले हार पता केहू का नहीं के। इंद्रजाल जाने सब नेता का जाने रउआ लोग का बुझाला कि ना हमरा जौन बुझाई बा तो ने लिख देले बनी कि इंद्रजाल जाने सब नेता मुरे से चेला। इंद्रजाल जाने सब नेता, इंद्रजाल जाने सब नेता मुरे सही चेला। अब बोले बात मीठ मिश्री से ना कबहू कुछ देला। इंद्रजाल जाने सब नेता मुरे सही चेला। अब बोले बात मीठ मिश्री से ना कबहू कुछ देला। इंद्रजाल के जाने ही जनता हो जाले अंधा आ एही में बेरोक टोक सब आप करेला धंधा। 5 साल फिर के पुछवैया, 5 साल फिर के पुछवैया आ जब चुनाव फिर आई कुर्सी खातिर नया करिश्मा आ 9 गठजोड़ बनाई। नारा नया, नारा नया, नारा नया, नया आश्वासन भाषण के भरमार पता केहू का नहीं खे। नारा नया, नया आश्वासन भाषण के भरमार पता केहू का नहीं खे। नेता के हो जीत हमेशा जनता जाले हार पता केहू का नहीं खे। नेता के हो जीत हमेशा जनता जाले हार पता केहू का नहीं खे। नेता के हो जीत हमेशा जनता जाले हार पता केहू का नहीं खे। नेता के हो जीत हमेशा जनता जाले हार पता केहू का